का होही भाई तोर रिजल्ट के? मैं तो फेल हो गया। महूँ कांदा धर जाऊँ। कैसे भाई? मोर ददा खोजतेच होही अभी। भाई। एक तो ऐसे ही खुन्नस हे। मादरचोद बहुत हरामी भाई मोर ददा ह, का बताबे। छोट छोट बात ला लेके बहुत झगड़ा करथे साले ह। वो दे आतेच रहत भाई मोर बाप ह। हाँ भाई, मैं जात हूँ, तो डोकरा अतकी हरामी, मैं जात हूँ मैं। हाँ भाई, रुक ना। ना, हाँ, मैं जात हूँ। रुक ना। ना, हाँ, मैं जात हूँ। अरे टूरा, एती आ रे, एती आ, एती आ, एती आ, एती आ। का हो बाबू? तो रिजल्ट का होइस रे? नहीं जानँव। हैं? नहीं जानत हँव। चल, मैं अभी देखत हँव तुरंत भाई, तुरंत देखत हँव एदे मैं। ये दादा जान जाही, लौड़ा कूटत ले मारही दादा। अउ तोर दोस्त मन के का होइस रे? दोस्त मन के बोले जा बाबू। अभी मैं देख लेथँव तोर रिजल्ट का होइस तेला। लौड़ा नहीं बाँचा लगत हे। ए दे, फेल तो हो गे बेटा, गत लत मार दे रे। नहीं रे मादरचोद, तोर बर मैं कहिथँव मोबाइल लाए हँव, गाड़ियों लाए हँव, अउ चश्मा पहिने तेनो तोला लाए हँव। अच्छा त मोर गांड मार दे तुमन। निकल जा मादरचोद घर ले मोर। हाव, हाव, निकल जाथन। अउ सुन, तोर दाइयो लेग जा। हाव, हाव। कोई जरूरत नहीं मोला। लेग, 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 तुरंत जा। निकल जा मादरचोद, कभू मत आ जिंदगी में तुम दुनों के दुनों। अच्छा मौका मिलिस दादा, टूरा के रिजल्ट के बहाना, डौकी रोज रोज मोला लड़ात रहिस ना, आज मोला चेचकार दे, भगा दे, फुर्सत हो। कब के मैं सोचत रहेंव, कब लड़ाई करँव, कब लड़ाई करँव, मौका नहीं मिलत रहिस, आज मौका मिलिस, बने होइस।